बस्तर सांसद अउ दू बार विधायक रहि चुके दीपक बैज छत्तीसगढ़ कांग्रेस के नवा मुखिया बनिस। बुधवार के पार्टी आला कमान ह बैज के नाव म लगाइस मुहर। वर्तमान अध्यक्ष मोहन मरकाम के लिही जगह। अध्यक्ष पद ले हटाए गए मोहन मरकाम ल सरकार म बनाए जाही मंत्री। चुनाव ले पहिली प्रदेश कांग्रेस अध्यक्ष बदले जाए म बीजेपी अध्यक्ष साव ह कहिस, लगातार अपमान ले मरकाम ल छोड़ देना चाही कांग्रेस। पूर्व सीएम डॉक्टर रमन ह कहिस, 2023 म हार के डर ले बदले गए हे अध्यक्ष। 75 दिन तक चलइया विश्व प्रसिद्ध बस्तर दशहरा ये साल 107 दिन तक चलही। 17 जुलाई के पाट जात्रा विधान के संग दशहरा पर्व होही शुरू। दंतेश्वरी मंदिर के पुजारी के मानन त ये साल अधिक मास पड़े अउ 28 अक्टूबर के चंद्र ग्रहण होए के कारण दिन आघू बाढ़िस। बिलासपुर म आवारा मवेशी मन ल पकड़े निकले अतिक्रमण विभाग के टीम के संग एक पुजारी ह जमके करिस विवाद। जीडीसी कॉलेज स्थित शीतला मंदिर के पुजारी ह गाय ल बांध के ले जाए के करिस विरोध, कहिस के निगम वाला मन गाय के लगाथे फांसी। छत्तीसगढ़ म 6 दिन तक मानसून म ब्रेक लगे के बाद फिर से बारिश के हे संभावना। कुछ जिला म पाछू 3 दिन ले उमस वाले गर्मी ले अब मिलही राहत। मौसम विभाग ह राजनांदगांव, कांकेर, नारायणपुर, बीजापुर म भारी बारिश के जारी करे हे अलर्ट। उहें, बाकी हिस्सा म 16 जुलाई ले अच्छा बारिश के हे आसार। कोरबा के कटघोरा म जंगली पुटू खाए ले एके परिवार के सात लोगन के बिगड़िस तबीयत। ग्राम पंचायत पखनापारा गंगदेई निवासी महेश दास पानिका के परिवार खाए रहिस फुटू। सबो ल भिलाई बाजार प्राथमिक स्वास्थ्य केंद्र पहुंचाए गइस। फिलहाल पूरा परिवार अब खतरा ले हे बाहिर। बलौदाबाजार कोतवाली पुलिस ल मिलिस बड़का सफलता। बलौदाबाजार रवान अर्जुनी क्षेत्र म प्रतिबंधित दवा के बिक्री करइया नशा के सौदागर आरोपी गगन तिवारी ल पुलिस ह करिस गिरफ्तार। आरोपी के कब्जा ले 126 स्ट्रिप, 1000 टेबलेट जब्त कर एनडीपीएस एक्ट के तहत करिस कार्रवाई। छत्तीसगढ़ के बस्तर जिला मुख्यालय जगदलपुर म स्थित वन विद्यालय ब्रीडिंग सेंटर म प्रजनन अउ संवर्धन बर लाए गए पहाड़ी मैना टोरिस दम। ये केंद्र म अब तक आठ पक्षी के हो चुके हे मौत। एकर पहिली रितु नाव के मैना के, फेर बुधवार के सोनू नाव के मैना के बाद मोनू ह भी टोरिस दम। जांजगीर चांपा के अकलतरा थाना क्षेत्र ले धोखाधड़ी के बड़े मामला आइस आघू। आरोपी भागीरथी साहू उर्फ गुड्डा के द्वारा खुद ला आरटीओ अधिकारी बता के 26 लोगन ला लोन दिलाए अउ रोजगार दिलाए के नाव म 1,35,000 के करे गइस धोखाधड़ी। पुलिस ह आरोपी भागीरथी साहू ला करिस गिरफ्तार।